वीडियो बना लेन दे। ये क्या कर रहे हो मोहित भाई आप हरकत? बहन, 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 पानी पियो तुम। इस वक्त की फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े खबर, फिल्म निर्माता मोहित साहू एक युवती के साथ मारपीट करके फरार। आखिर मोहित साहू शादीशुदा होते हुए भी एक युवती, जेकर नाम हवे पूजा शर्मा, जेकर साथ ओहर मारपीट करिस हे। सुने में आत हे कि वो युवती के उज्जैन में लेके जबरदस्ती ओकर साथ शादी रचाइस हे। फिल्म निर्माता मोहित साहू चालबाज दिमाग के खेल खेलिस हे। अपन पहले बीवी के ए बात के कानो कान खबर तक होए नहीं रहिस हे। जब एमन के बीच में ए बात हर अनबन होए लगिस, त मोहित साहू ओ युवती के साथ में जबरान के मारपीट करिस, ओ युवती के मुड़ी हर फट गिस हे। नमस्कार, जय जोहार, मैं हूं समीर अउ आप मन शुरू कर चुके हैं आज के खबरी। आज फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़े खबर सामने आइस हे। फिल्म निर्माता मोहित साहू शादीशुदा होते हुए भी ओकर गर्लफ्रेंड रहिस हे। जब एमन के बीच में ये बात हर अनबन होए लगिस हे, ओकर पहले बीवी के ये बात तक पता भी लगे नहीं रहिस हे। जब मोहित साहू ओकर गर्लफ्रेंड के बीच में जब कुछ बात के अनबन होए लगिस, तो मोहित साहू के बेरहमी से मारपीट के ओहर कहीं फरार हो गिस हे। सोशल मीडिया के कुछ सूत्रों के जरिए हमन के बात हर पता चलिस हवे, मोहित साहू के अपकमिंग फिल्म आए वाला रहिस हवे, अपकमिंग फिल्म में पूजा शर्मा हीरोइन बने वाला रहिस हे। शायद तक मोहित साहू यही मौका के फायदा उठाते हुए पूजा शर्मा के उज्जैन ले गिस, ओकर साथ में जबरान के शादी रचाइस हवे। ये शादी वाला बात ओकर पहले बीवी तक के कानो कान खबर तक होए नहीं रहिस हे। जब मोहित साहू ओकर गर्लफ्रेंड के साथ में कुछ बात हर अनबन होए लगिस हे, तो मोहित साहू ओकर साथ में जबरान के मारपीट करिस हवे, ऐसे सुने में सोशल मीडिया में आत हवे। हालांकि वीडियो फुटेज के माध्यम से दिखाया जात हे कि वो महिला के ओकर मुड़ी उड़ी भी पूरा फट गिस हे, काफी बेरहमी से मारिस हवे मोहित साहू। जेन युवती हर मोहित साहू के ऊपर मारपीट के आरोप लगाइस हवे, ओके बेरहमी से मारे गए हे, ऐसे कह के ओहर थाना में जाके ओकर ऊपर एफआईआर दर्ज भी कराइस हवे। हालांकि ये मामला कितना आगे तक जाही, एला अभी कुछ कहे नहीं जा सकत हे, लेकिन मोहित साहू अभी लापता हे। ये बात ह कहाँ तक सही हो सकत हे, एला मैं पुष्टि तो नहीं करत हूँ। खैर, आप मन ये बात जरूर कमेंट में बताहू। आखिर मोहित साहू के शादी हो चुके हे, वो महिला के भी पता रहिस हे, ओकर बीवी भी हे, फिर ओकर प्यार के काबर एक्सेप्ट करिस, ओकर साथ में उज्जैन जाके ओहर शादी काबर करिस? हालांकि जबरान के ले जिस तो शादी तो जबरान के नहीं कर सकत रहिस हे। हालांकि दोनों जन के थोड़ा बहुत मंजूरी रहिस, तबे उनके बीच में शादी होइस होही। का हीरोइन बने के इतना शौक रहिस हे का? फिल्म निर्माता मोहित साहू के काली सच्चाई तो अब सामने आइस और फिल्म निर्माता के साथ साथ में वो क्रिमिनल घलो हवे, ऐसे सोचे में जनता पब्लिक मन के मजबूर कर देहत हे बात। आप मन जब स्क्रीन के जरिए देखत हो, मोहित साहू अपन गर्लफ्रेंड के साथ में मारपीट करे हे, काफी बेरहमी तरीका से मारे हे। हालांकि आप मन के पूरा खुला स्क्रीन नहीं दिखा सकत हो, आप मन के ब्लर करके ही दिखावत हो। ये फुटेज ला आप मन के बिंदास तो नहीं दिखा सकत हो, लेकिन हाँ, इतना जरूर कह सकत हो, काबर के हमरो कुछ नियम और कुछ रूल हवे, जेला हमनो के फॉलो करके चलना पड़थे। का आप मन फिल्म निर्माता मोहित साहू के बारे में ऐसे सोच सकत रहे हो कि वो ऐसे घिनौना टाइप के काम कर सकत हे? जेहर फिल्म इंडस्ट्री में आनी बानी टाइप के ओहर फिल्म लानत रहिस, काफी नाम हवे मोहित साहू कहले, फिल्म इंडस्ट्री के जाने माने हस्ती हवे, वो व्यक्ति ऐसे घिनौना टाइप के काम कर सकत हे? वो शादीशुदा होते हुए भी एक ठन गर्लफ्रेंड बनाइस हवे, ओकर साथ जबरान के शादी करिस हवे उज्जैन लेके, ऐसे वैसे कहे में थोड़ा अलग टाइप के जनात हे। हालांकि ये बात रियलिटी हवे, तब तो ये बात हर सोशल मीडिया में सामने आइस हे। मोहित साहू के रंग अब छॉलीवुड इंडस्ट्री में दिख गइस हवे, काबर की छॉलीवुड अभिनेत्री पूजा शर्मा के साथ जबरदस्ती के शादी करिस, फिर जबरान के जबरदस्ती के पीटिस हवे, इतना पीटिस हवे, इतना पीटिस हवे कि ओहर बेहोश हो गइस हवे। हालांकि पूजा शर्मा के इतना बहला फुसला के ओकर सन उज्जैन लेके ओकर सन शादी रचाइस हे, जेकर बाद ओहर बेरहमी से मारिस पीटिस हवे, जेला स्क्रीन में आप मन भी देखत हवो, जेकर बाद ओहर मारपीट के फरार हो गइस हवे। एकस आरोप लगिस हे ओकर ऊपर। का आप मन मोहित साहू के बारे में ऐसे सोच सकत हो? आप मन ये बात ला भी कमेंट में जरूर बताहू। हालांकि मोहित साहू के गर्लफ्रेंड रहिस हवे, ये बात भी सच हवे, काबर कि मोहित साहू ऐसे काबर काम करिस हवे, ये बात ला तो कोनो नहीं जानत हे, खैर मोहित साहू के अलावा। आखिर बात के बात तो ये पता नहीं चलत हवे, आखिर मोहित साहू का वजह से अपन गर्लफ्रेंड के इतना बेरहमी तरीका से मारिस हवे, ये बात अभी पुलिस मन लगातार जांच पड़ताल करत हवे। हालांकि मामला कितना आगे तक जाही, एला अभी हमन कुछ कह नहीं सकत हन, जब तक कुछ रिपोर्ट नहीं आही तब तक अभी कुछ कहे नहीं जा सकत हे। पूरा जनता पब्लिक मन ये बात ऊपर कैसे भरोसा कर रही हे? आखिर वो युवती जेहर आरोप लगावत हे मोहित साहू के ऊपर कि ओहर मारपीट करके फरार हो गइस हे, ये बात ला कोनो भरोसा नहीं करतिन, लेकिन जीता जागता सबूत सामने हवे, जहां युवती के साथ में मारपीट होए हवे, वहां मोहित साहू भी नजर आत हवे। अब मोहित साहू इतना घिनौना टाइप के गंदा काम काबर करिस हवे? ओकर बीवी होते हुए भी ओकर अउ एक ठन दूसरा बीवी हे, जेकर साथ शादी रचाइस हवे, ओकर गर्लफ्रेंड हवे, ऐसे अइसन बात सोशल मीडिया में सुने बर आत हवे। हालांकि कुछ दिन कर बात करे जाए तो अमलेश नागेश के ओहर भगोड़ा कहे रहिस हे, रजत सिंह राजपूत के और 25 लाख लेके फरार हे, ऐसे वैसे कह के और झूठा इल्जाम डाले रहिस या फिर का करे रहिस, ये बात के कहे नहीं जा सकत हे। जब मोहित साहू दूसरे झन के 25 लाख लेके फरार हे, दूसरे झन के भगोड़ा हे, ऐसे वैसे करके सबकर इज्जत उतारत रहिस हे, तो खुद कर इज्जत के और ख्याल नहीं रखिस हे का? आज खुद कैसे घिनौना टाइप के काम करिस हे, जे दुनिया में चर्चा के विषय बन चुकिस हे। सोशल मीडिया में थू थू होत हे फिल्म इंडस्ट्री के मोहित साहू निर्माता के ऊपर। आप मन जाते जाते एक ठन बात के जरूर बता के जाओ, आप मन के सीजी के खबरी के खबर आप मन के कैसे लगथे, आप मन के देखे में बने लगथे कि नहीं, ये बात ला भी आप मन जरूर बताहू। और आज के छोटे से खबर आप मन के कैसे लगिस, अगर अच्छा लगिस होही तो लाइक करो, चैनल में नवा विजिट करे हो तो सब्सक्राइब कर लेवो। आप मन के कोनो जबरान तो नहीं करत हन, लेकिन आप मन सीजी के खबरी ला निसंकोच सब्सक्राइब कर सकत हो, काबर कि आप मन के छत्तीसगढ़ राज्य अथवा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के हर छोटे बड़े खबर आप मन के मिलते रहे। आप मन अगोरा रखू सीजी के खबरी में नवा खबर के। जल्दी मिलबो एगो नवा खबर के साथ में। जोहार।